पवन सिंह ऐसन काम से जानल जाले जे केहू के अगर टारगेट में लेवे के रहेला चाहे केहू के डायरेक्ट कहे के रहेला तो पावर स्टार पवन सिंह डायरेक्ट बोलेले, ना कि कोनो लावा लपट से बोलेले। लेकिन आज एगो पावर स्टार पवन सिंह के हई वाला पोस्ट देख के दिल में ई लगता कि ना भाई पावर स्टार पवन सिंह जब से राजनीतिक क्षेत्र में जाए के कोशिश कैले बड़े तब से सही वाकई में चेंज हो गए बड़े। पावर स्टार पवन सिंह एगो पोस्ट कैले बड़े, पोस्ट पर लिखले बड़े जितना भी सही किया सब गलत लोगों के लिए किया। यानी पावर स्टार पवन सिंह जितना सही काम कैले बड़े सब गलत लोगों के संगे कह दिल बड़े, काहे कि आज गलत लोग अगर उ सही रहित तो आज पावर स्टार पवन सिंह के संगे भी कुछ सही करित। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के चुनाव के लड़े के मिजाज रहा, उनकर माई के आशीर्वाद रहा। फाइनली आके आज तक ऐसा चैनल पर आके बोल दिल रहा कि हमरा चुनाव फाइनली लड़े के बा। लेकिन पावर स्टार पवन सिंह चुनाव के टिकट के फाइनल भइला के बाद से आसनसोल से चुनाव के फिर से टिकट वापस कर दले। आज तक ले ऐसा ना भइल रहा कि पवन सिंह हेंगा दुखी में पोस्ट कैले होकर। आज तक ले तू लोग ना देखल कोनो खराब चीज। एक और बात हम बता दी कि इनके संगे इतना जैसे कि उनका धर्म पत्नी कर रहा चाहे बहुत सारा औरी रहा, ये सब में भी इतना ऐसा पोस्ट ना कर रहा। अब देखो आसनसोल से उनका टिकट गइल तो कितना लोग मजाक उड़ावता, ठीक बा, कितना लोग एथी करता। आसनसोल से टिकट छिनाई लइके पवन सिंह खुद वापस करे बन, काहे कि पवन सिंह के लड़े के बाद आरा से। अब आरा से या बिहार में यूपी से कहीं से तो आरा के सांसद बड़न आरके सिंह, तो आरके सिंह के यार बंद करो ना, आरके सिंह के कुछ बयान बा, ठीक बा, आरके सिंह के कुछ बयान बा, वैसे लागत है कि पवन सिंह के हट गए। लेकिन एक और बात हम लोग बताओ था, आरके सिंह होगा चाहे अमित शाह होगा चाहे जेपी नड्डा होगा चाहे अदर भाई केहू बीजेपी के कार्यकर्ता होगा चाहे बीजेपी के नेता होगा, हम एगो बीजेपी के पार्टी जे भी बा जे भी वरिष्ठ में पार्टी में बा उ लोग के एगो नियम लगावे के चाहिए। अगर पार्टी में कोई भी आदमी है या पार्टी के कोई भी कार्यकर्ता है, अगर वो टिकट के लिए जा रहा है, अगर उसको टिकट नहीं मिल रहा है या ये कहाँ से मिलेगा कहाँ से लड़ेगा, ये पार्टी के जो वरिष्ठ हैं वो तय करेंगे। बाकी केहू के कमेंटबाजी पर्सनल पर ना करे के चाहिए। अगर ये कोयले बड़े तो ये गलत कोयले बड़े वो तो हो सकता केहू आटपटा न्यूज चलेले को अलग बात बा। अभी हमनी के कंफर्म नहीं की सनी बात, ठीक बा, ई बात के हमनी के कहतो नहीं की सन के सही बा। लेकिन ई बात अगर ई उठल बा, ई पवन सिंह के पोस्ट आइल बा, एकर मतलब बावे कि पवन सिंह के टिकट में कुछ एथी बा। पवन सिंह के रहला कि आरा से टिकट मिल जाओ चाहे मोतिहारी से मिल जाओ चाहे लेकिन एगो बात हम पावर स्टार पवन सिंह जी से कहें कि अगर तारा टिकट ना मिले तो तू चुनाव मत लड़ियो। तारा अगर टिकट ना मिले बीजेपी से तो तू चुनाव कहीं से मत लड़ियो, इज्जत बचावे के बाद तब आ ना तो तू लड़बा चुनाव, तूहू बीजेपी के वोट कटवा मजा ली दोसर कोई, ठीक बा। इहो नहीं क्या हकीकत जे तू निर्दलीय लड़ब तो जीत जेबो, ई कोनो गारंटी नहीं है। काहे कि ई जो चुनाव ह ई चुनाव ह डायरेक्ट प्रधानमंत्री यानी दिल्ली वाला ही चुनाव ह, ठीक बा। त ई रथी राज्य के चुनाव है। एगो होला कि विधायक, तो विधायक क्षेत्र के लेके जाला विधानसभा में, आ जौन सांसद होला नु उ लेके जाला ऊर्जा। तारा के एक और बात हम बता दी कि अगर तारा के पार्टी टिकट दी ओकर बाद तू चुनाव लड़बा, ओकर बाद कुछ सांसद बनबा आ विकास करबा, ओकर बाद अपना छवि पर वोट लेबा। लेकिन अभी तक ले पावर स्टार पवन भैया तू काम सिर्फ भोजपुरी इंडस्ट्री खातिर कइले बड़ा, ना कि कोनो पर्सनल जिला खातिर कइले बड़ा, ना पर्सनल क्षेत्र खातिर कइले बड़ा। तो हम इहे कहें जे तारा अगर टिकट नहीं मिलत तो तू चुनाव मत लड़िह निर्दलीय। बाकी तार जितना लोग तारा के नीचे गिरावे वाला बा उ तो वाह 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 कह के लड़ा दी, ऐसे लड़ा दी जे तू लड़बा चुनाव तो ओकरा 50,000 1 लाख रुपया तारा से टानल बनी, आ टान के चाहे तारा संग मुर्गा कबाब घूम घूम के खाइल बनी क्षेत्र में। तो ई काम तू गलत मत करिह, चुनाव मत लड़िह। बाकी अगर पार्टी से टिकट मिली या चुनाव तू लड़बा तो हमने के पहले ही सोच लेमन से जे प्रचार करे तार आएम सब। बाकी तारा लोग का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। मिलता है अगला वीडियो में। चैनल के सब्सक्राइब कइल मत भूलिए, वीडियो के लाइक कइल मत भूलिए। नमस्ते।